नाज़िन न्यूज़ में भलीकार आया संझा सैयद नज़मुल नासीन वक्त जी ख़ास खबरों ते वज़ीर आज़म इमरान खान तहरीक तालिबान पाकिस्तान के हथियार फिटा करण जो मुतालबो करे छॾियो। वज़ीर आज़म जो चवणु आहे त टीटीपी जा कुछ ग्रुप हुकूमत सां ॻाल्हियूं चाहिनि था। असां बि टीटीपी जे कुछ ग्रुपनि सां राब्ते में आहियूं। ॻाल्हियुनि में अफ़गान तालिबान क़याफ़ले जो किरदार अदा करे रहिया आहिनि। टीटीपी वारा हथियार फिटा कनि त खेनि मुआफ़ी ॾिनी वेंदी। कलदम टीटीपी वारा आम शहरनि वांगुरु रही सघनि था। अफ़गानिस्तान जे मसइले जो फ़ौजी हल नाहे। वज़ीर आज़म जो तुर्क टीवी खे इंटरव्यू। वॾी वज़ीर शामिम कुरैशी चयो आहे त अमेरिकी सेनेट में पेश कयल पाकिस्तान मुख़ालिफ़ बिल ते ख़ामोश न वेहंदासीं। अमेरिका में लॉबीज़ ऐं असांजा पाड़ेसरी उन बिल जे पुठियां लॻल आहिनि। कांग्रेस खे अफ़गान अमन अमल में पाकिस्तान जे किरदार खे सम्झणु घुरिजे। अफ़गानिस्तान जे मामले ते पाकिस्तान खे क़ुर्बानी जो बकरो बणाइण मसइले जो हल नाहे। अरबी समुंड में हवा जो घट दबाव सामूंडी तूफ़ान में तब्दील थी वियो। मौसमियात खाते मूजिब सिंध में सामूंडी तूफ़ान ऐं तेज़ बरसात जो इम्कान घटिजी वियो आहे। कराची में हवाऊं ऐं बरसातूं आज ताईं जारी रही सघनि थियूं। तूफ़ान सबबि गवादर पसनी और माड़ा समेत बलूचिस्तान जा कुछ ॿिया इलाइक़ा सख़्त मुतासिर थियण जो ख़दशो आहे। बुहाना आज ताईं उन समुंड में न वञनि।